तो आज मैं बनाने वाला हूँ मुरई संगवारी हो, मुरई के बरी हरे। तो देख सकते हो कितना मस्त सिंपल तरीका से मैं बनाए हूँ, बिल्कुल देसी तरीका में बनाए हूँ संगवारी हो, बहुत ही अच्छा बन के रेडी होए। तो ओखर पहले मोर वीडियो ला लाइक कर देना, सब्सक्राइब कर देना, अपन के बहू ला आगे बढ़ाओ संगवारी हो। तो चलो बनाथन मुरई के बरी। तो यहाँ पास में बनाहूँ बड़ी संगवारी हो, तो मैं मुरई के बरी बनाहूँ और बहुत ही अच्छा लगथे, आप मन भी एक बार जरूर से बनाना। तो यहाँ पास में ले हूँ मूंग दाल, तो मैं उड़द दाल नो हरे संगवारी हो, मूंग दाल हरे बिना छिलका वाला, ये देखो। तब यहाँ आधा किलो के करीबन मैं ले हूँ संगवारी हो मुरई ला। तो यहाँ पास में लेत हूँ एक पाव ये मूंग के दाल, तेला मैं भिगो देता हूँ 8 से 10 घंटा तक। तो एला किस लेना है संगवारी हो, मैं वाला किसनी मा किसहूँ, तो आप मन पहले छील लेना, ओखर बाद किस कर लेना। मैं अभी किस करके आत हूँ। देखो संगवारी हो, दार हमर हो गए हे, कम से कम एला मैं रात भर भिगो के रखे हूँ। और एला पीसहूँ मैं हा सिल में संगवारी हो, तो बिल्कुल छत्तीसगढ़ी स्टाइल में, बिल्कुल देसी स्टाइल में मैं बरी बनात हूँ। सिल के जो बरी रहिथे संगवारी हो, सिल में हमन ह जो दार ला पीसथन, तो ओखर जो टेस्ट रहिथे, ओखर ज़्यादा अच्छा लगथे। तो हमर यहाँ अक्सर सिल में ही पीस के बनाथे संगवारी हो, तो मैं सिल में पीस के बनात हूँ बरी ला। तो सबो ला अभी मैं पीस लेथन संगवारी हो। तो ये देखो संगवारी हो, अतका पिसा गे, जल्दी जल्दी पिसा जी संगवारी हो, दाल ह अच्छा से भीगे, तो ज़्यादा टाइम नहीं लगे, 10-15 मिनट में पूरा पिसा जी अच्छा से। तो ये देखो संगवारी हो, लगभग पूरा पिसा गे, तो ये आखिरी हरे। तो यहाँ पास में डाल देता हूँ थोड़ा से हरा वाले मिर्चा संगवारी हो, एखर से हमर जो बरी के जो टेस्ट है संगवारी हो, स्वाद अच्छा आथे, एकर कारण से मैं यहाँ पास डालत हूँ। अगर आपके घर में अदरक होही तो अदरक भी डाल देना, अदरक से भी अच्छा हमर ये बरी बना रेडी हो जाथे। तो मोर घर अभी नहीं है, तो मैं बस हरा मिर्चा बस डालत हूँ। तो एला इही में पीस लेथों बढ़िया से। त लेव संगवारी हो, हमर ये दार ह तो पिसा गे बढ़िया से। त ये देखो मस्त बढ़िया गाढ़ा, मतलब बहुत ही अच्छा से पिसा हे संगवारी हो, देख सकते हो। तो सिल म ज़्यादा से दरदरा रहिथे है ना, और ज़्यादा पानी भी नहीं लगे। अगर मिक्सी में पीसते संगवारी हो तो हमन ला पानी डाल के पीसे ल पड़थे, एकर कारण से वो थोड़ा गुजगुजा हो जाथे ना। तो यहाँ पास टाइट टाइट बढ़िया से हमर दार बन के रेडी हो गए। तो चलो अभी मुरई ला बढ़िया से मैं ह क्रैश कर दे हूँ संगवारी हो, देख सकते हो इस तरीके से एखर किरी निकले हे। तो यहाँ पास अपन पानी ला इस तरीके से हाथ से अच्छा से टाइट कर करके एखर पानी ला बढ़िया से निकाल लो इस तरीके से। मैं एक बार वो पानी एकर निकाल रहे हूँ संगवारी हो, फिर भी पानी वो छूट गया है। तो अच्छा से टाइट से आप मन ह सबो ला बढ़िया से कर लेना। तो ये देखो बढ़िया से हाथ से मैं ह इस तरीके से कर दे संगवारी हो, ओकर पानी अच्छा से निकल के। तब एमा डाल देथन बढ़िया से बर्तन में डालना है संगवारी हो, बड़े वाला बर्तन में, ताकि हमन ला फेंटत बने। तो यहाँ पास में ले हूँ कटोरा बड़े वाला, तो एमा डाल देथन बढ़िया से ला। यहाँ पास में ले हूँ ये हरे मेथी भाजी संगवारी हो, जेला मैं धो के अच्छा से सुखो दे रहे हूँ थोड़ा से। ओखर बाद एला यहाँ काटे हूँ, है ना, कच्चा नहीं रहना चाहिए, पानी पानी नहीं रहना चाहिए। और ये हरे धनिया, तो ओला भी मैं इस तरीके से धो दे रहे हूँ और धो के थोड़ा से सुखो दे रहे हूँ। तो देखो किस तरीके से हम पानी पूरा अच्छा से झड़ गए, ओकनी पानी नहीं है। तो आप मन भी इस तरीके से अगर कच्चा लेवत हो संगवारी हो, तो पानी बिल्कुल नहीं रहना चाहिए। पानी रही तो हमार जो बरी है संगवारी हो, गिल्ला हो जाही और अच्छा से बनी नहीं। तो यहाँ पास ये हरे मुरई, एमा डालना है नमक संगवारी हो। तो एमा डालत हूँ मैं आधा चम्मच के करीबन नमक। तो एमा जाही थोड़ा से सोडा, खाना वाला सोडा रे संगवारी हो, आधा चम्मच से भी कम डालत हूँ, थोड़ा से सॉफ्ट बनथे एखर से और हल्का बनथे, है ना। तो अगर आप मन के इच्छा नहीं है तो मत डालना, वैसे डाल दो संगवारी हो, तो हमार जो बरी है वो अच्छा बनी और सॉफ्ट बनी और हल्का रही। तो जैसे कि मैं बता रही हूँ संगवारी हो, ये जो मुरई है वो आधा किलो है, तो लगही एमा एक पाव के करीबन दार। तो यहाँ पास आप मन हा देख लो संगवारी हो, मैं हा एक पाव दार डालत हूँ अच्छा से। तो ये देखो, मैं सबो ला बढ़िया से एमा डाल दे हूँ संगवारी हो। अब अच्छा से हाथ में फेंट लेना है। तो मैं बढ़िया से फेंट दे हूँ संगवारी हो, मोला 2 से 3 मिनट लगिस हे फेंटे में। तो आप मन भी इस तरीके से थोड़ा ज़्यादा फेंटना, ताकि बरी हमर जो है वो हल्का बने, अच्छा बने। पिठी जो है दार दार नहीं जनाना चाहिए संगवारी हो, बढ़िया से मिल जाना चाहिए। तो यहाँ पास में ले हूँ पानी संगवारी हो, ये थोड़ा से बरी ला मैं डाल के देखत हूँ। ये देखो, त पानी में उफल गए संगवारी हो, यानी कि हमर जो पीठी है वो अच्छा से बन के रेडी हो गए। अगर ये अंदर में माड़ जातिस तो हमर जो पीठी है वो अच्छा से फेंटाए नहीं। तो यहाँ पास ये अच्छा से हो गए हे। तो चलो अब बरी के तैयारी कर लेथन। तो मोर थोड़ा से संगवारी हो, तेकर सेती मैं पर्रा नहीं लेवत हूँ। अगर आप मन ज़्यादा बनात हो तो पर्रा ले सकत हो। मैं एला बनाहूँ थारी में। तो मौसम के हिसाब से अपन बड़े छोटे कर लेना संगवारी हो, अच्छा से सुखा जाना चाहिए 2 दिन में। तो इस तरीके से मैं बनात हूँ संगवारी हो बढ़िया से। छोटे साइज में है मोर, बड़े साइज में ज़्यादा नहीं है, काबर मौसम अभी थोड़ा से पानी जैसे बदराहा जैसे है मौसम ह, तेखर कारण से मैं ह छोटे छोटे बनात हूँ। आप मन ह मस्त बढ़िया बढ़िया बड़े बड़े बनाहू, ताकि बरी जो है बनही त वो अउ बड़े हो जाही, है ना। तो यहाँ पास मैं ह इस तरीके से बनात हूँ गोल गोल करके। ये देखो, ये तब बन के रेडी हो गे संगवारी हो, बन के तैयार हो गे। तब एला मैं धूप दिखा देथंव। एला सुखाए में कम से कम 3 से 4 दिन लगही संगवारी हो, बढ़िया से सुखाए में। अगर धूप अच्छा रही त, अगर धूप थोड़ा बदराहा रही संगवारी हो, तो 4 से 6 दिन तक भी लग सकथे। अच्छा से सुखाए रहना चाहिए, है ना। तो एला चलो, अब मैं यहाँ भी धूप में छत में सुखा तो ये देखो संगवारी हो, मोला मुरई के बरी बनाए म 5 दिन लगिस संगवारी हो सूखे म, अउ बहुत ही अच्छा सॉफ्ट बन के रेडी होए, बहुत ही हल्का बने हे संगवारी हो, देख सकथो। तो अगर आप मन ला थोड़ा से भी दिक्कत होथे संगवारी हो, तो इस तरीके से बनाओ, आप मन के बरी ह बहुत ही अच्छा बनही, पीठी भी अच्छा रही संगवारी हो। मैं पीठी के तरीका भी आप मन ला बताहूँ। तो देख सकथो संगवारी हो, कितना मस्त बन के रेडी होए। तो अगर मोर वीडियो आप मन ला पसंद आथे तो लाइक करना, सब्सक्राइब करना। जय जोहार, जय छत्तीसगढ़।